दशरथ के चार गो लालनमा मंडप में शोभे। दशरथ के चार गो लालनमा मंडप में शोभे। के कर राम हाथी के कर लक्ष्मण के कर राम हाथी के कर लक्ष्मण के कर भरत शत्रुघ्न मंडप में शोभे। के कर भरत शत्रुघ्न मंडप में शोभे। कौशल्या के राम हाथी सुमित्रा के लक्ष्मण। कौशल्या के राम हाथी सुमित्रा के लक्ष्मण के कई के भरत शत्रुघ्न मंडप में शोभे। के कई के भरत शत्रुघ्न मंडप में शोभे। दशरथ के चार गो लालनमा मंडप में शोभे। दशरथ के चार गो लालनमा मंडप में शोभे। के दिहले सूत जनेउआ के दिहले मुंज जनेउआ। के दिहले सूत जनेउआ के दिहले मुंज जनेउआ। के दिहले पियरी जनेउआ मंडप में शोभे। के दिहले पियरी जनेउआ मंडप में शोभे। ब्राह्मण दिहले सूत जनेउआ ब्राह्मण दिहले मुंज जनेउआ। ब्राह्मण दिहले सूत जनेउआ ब्राह्मण दिहले मुंज जनेउआ। पापा दिहले पियरी जनेउआ मंडप में शोभे। पापा दिहले पियरी जनेउआ मंडप में शोभे। चाचा दिहले पियरी जनेउआ मंडप में शोभे। भैया दिहले पियरी जनेउआ मंडप में शोभे। दशरथ के चार गो लालनमा मंडप में शोभे। दशरथ के चार गो लालनमा मंडप में शोभे। वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें, शेयर करें।